Okay, so let's welcome the comedy king of Odisha, Mr. Pulu Patra. पुष्पा पुष्पराज कभी झुकेगा नहीं साला। आओ पुष्पा नाम सुनकर फ्लावर समझा क्या? फायर हूँ मैं फायर। पुष्पराज कभी नोएगा नहीं। ए भाई हेलो अरे तमे किए मो आमे बुलु भाई गुडा तमे को पुष्पा आसिलोनी किए तमे किए तुम नाटा कोन एमपीडी ये एमपीडी सेटा पुणी कोन मधुआ प्रकाश दास अच्छा कोन कर बीपीएड बीपीएड माने बोली की मध्य पी अच्छा आउ कोन कर सीपीएड सीपीएड ता माने पुणी कोन कर सिगरेट पिए डेली। तुम मुह देखिले भी सिया लागुची पूरा सिगरेट पिला भलिया। अच्छा ये निशोटा ओरिजिनल ना डुप्लीकेट पूरा ओरिजिनल माल पूरा मो बाळ केही छिड़ी परिबेनी आउ बालाजी नोडे तले मारती मो बाळ केही छिड़ी परिबे। अच्छा जेहेतु एटी सब स्कूल पिला माने अछंती तमे जदी आसी जो बीपीडी एलपीडी सीपीएनजी जते जहा जी तमे अछो भाउ जे पिला माने जान ना नै एडा कहले तांको शिक्षा हेला से भाबिले ये आइची शिकिरा नहीं टोटली खाइबो नाही जति भी जिंस कहले खाइबो नाही ए कोन होउ जो पूरा नाची की पेंडल मेंडल फटी बकुज हैं फटी दो पिला सब तो फटी दबो तो। अच्छा भाई एटे मां कर पूजा चलची मां को उद्देश्य गुडी गीत हेलो बढ़िया होता माँ को गीत थोड़े आम गाँव में मत आम गाँव सरपंच कहला गला गोटे माँ गीत गाइबा एमती गीत गाईदेली दीटा माँ नौटी पड़े एटा गाइबी कि एटा स्कूल अच्छा माँ कम अच्छा तथा गाई दौर जे माँ हेलो तुमको देखिले तो मां माने नोटी पड़िबे नड़िया रे लगी थाउ नाली मधर मशाली ए हेलो एटा मां ना ना साड़ी बसी आई आगरू आगरू माँ गीत गाई माँ माँ माने पिला मान को सोई दउतले धोरे बाइया धो जो कियारी रे गहळ मांडिया सही कियारी रे सो एबे आ माँ गीत गाउनाती बा गाउचंती कोन गाउचंती बा टिके सुनिबा धोरे बाइया धो तोमा जाईची अंगन बाड़ी तू बुतल चुचुमीस तुमको टिके लाज लागुनी अरे माँ ड्यूटी गला पर बापार काम कौन बुतल ठेकिबा कि नहीं जहाँ घर चाकरिया थी देखिबा बुतल ठेकिबाटा फाइनाल तुम भलिया बाप मिलले तो छुआ विष खाई दो मोर तो डेली प्रोग्राम मु छुआ मु जाने छुआ ना जाने नु। अच्छा भाई आमे सुनिचु बुल्लू भाई बहुत सारा यात्रा रे थिले सो यात्रा पटरे कोन कोन डायलॉग आ कोन पाई तमे यात्रा रो फेर के पळि आसिलो ना ना ओडी बाबा मु आज पेंटा पिंदी पड़े जी स्कूल बिली भद्रा मिनटे पड़े अभद्रा मेला देखि दियो आ भीतर अछि तो या में तो 7-8 पेंट अछि जो जो राते वो तो की गीत पूरा पप्पू भाई रे हिट मु गोरी वो पिलाटे एडा हिट गीत सब कुछ कुचिया बाळ निशान निशा सब अछि जमा भी धैर्य हरावनी पैसा देके आनी तो छाड़ीबनी हम बालेपाल मानी मानिया पड़ियो जे आई तो कायदा करी पळेबो पूरा चाचे की गीत हवा दरकार टोका समत नाचिबा दरकार पूरा उड़िया झुमर आदिवासी नुआ गीत आछि रूपसाखन बांगरी पुसी खाली कबा गुमगाम बाजिबा माने एटा कोन एटा जे एटा हमर आदिवासी रे गोटे सिंबल अछि। अच्छा यात्रा रो कोन पई पळि आसिलो ना यात्रा को कोन सेटा मु पाखा पाखी प्राय अछि मु एति कहबी साउंड भाई तुम पई मोर गोटे कॉमेडी अछि यात्रा पार्टी रे मु गोटे छोटो पार्टी रे साउंड ऑपरेटर थिली एई तांकरी बढिया थिली गोटे दुख सीन चलची दुख सीन पर गोटे लव सीन हबो मते परिश्रम माडी जे मो सेकंड ऑपरेटर कहली मुने सुन हीरो हीरोइन डाइस ऊपर ईटी छिड़ा हेला पर तू प्ले मार दो मुटे परिश्रम करी के मु अनुगण आ विश्वास करिवेनी से प्ले बदल नेक्स्ट मार दी नेक्स्ट रे की गीत थिला सुनो हीरो हीरोइन डाइस ऊपर ठिया आइजली नेक्स्ट की गीत होजी गीत बढ़िया देबे सरळ दे सरळ दे
শরণ দেখি মরণ দে থরে স্বর্গ নেকি নরক নে থরে তড়রি লগেই দে মা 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 নে তো কলকু নে শরণ দেখি মরণ দে থরে স্বর্গ নেকি নরক নে থরে তড়রি লগেই দে মা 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 নে তো কলকু নে মা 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 নে তো কলকু নে আজ্ঞା এଠି লଭ୍ ସିନ୍ ବାଜିଥାନ୍ତା ଏ ହେ ହେ ସେଠି ବାଜୁଛି ଶରଣ ଦେଖି ମରଣ ଦେ ହିରୋଇନ କାଇଦା କରିକି ଶୋଇ ପଡିଲା ହିରୋ ତା କୁଡର ଶୋଇ ପଡି କହୁଛି ମା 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 ନେ ତ କଳକୁ ନେ ତାପରଦିନ ମାଲିକ ମତେ ଯାତ୍ରା ପାଟରୁ କାଟିଦେଲା କହିଲା ବେ ଲଭ୍ ସିନ୍ ଓ ସାଉଣ୍ଡ ଭାଇ ଡିଲେ ବେଳେ ଟିକେ କଥା କହିଲା ବେଳେ ହେଲୁ କହିନେ ହଲା ଚୁପ ବୁଝିଛ ସବୁବେଳେ ମତେ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖ ମୁଁ ଆଇନେ ବହୁତ କଷ୍ଟ ତୁମର কমিব বড়িব হি কু কা নদেলে ভাল লাগেনি বুঝা খালি স্কুল ছুয়া বলি মু এই প্যান্টটা পিন্ধিকি পড়ে আইছি নহলে আমার যে শর্ট প্যান্ট দেবার অলগা কথা খেল কই হব না আই লাভ ইউ বলু ভাই কে ঝিছুয়া কে গোটে তো ঝিও নাই মধ্যে কোন কোন হই যাই গোটে বি মেলোডি টেনশন নাই স্যার নমস্কার কোনা স্যার এতে পছরে বাবা কেতে যন্ত্রিবে হে বাবা ওড়িশার আর রখি নাহান্তি আচ্ছা ভাই তোমাকে রেপ সিন ভাল কেরা কথা স্কুল জানিব না হারাম দাদা নাই না মো পাটিରୁ স্লিপ করিগলা স্লিপ গলা 150 কাটি গলা তোর না না ভুল করছি 150 কাটি আচ্ছা ভাই নবীন পটনায়ক স্যার আর নরেন্দ্র মোদি কেমিতি কথা হতে ଟିକେ କହିଦେଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ তো নরেন্দ্র জি মোদি জি বাবু কেমিতি কথা হউଛନ୍ତି ମୁଁ ফার্স্ট কହୁଛି ফার্স্ট নবীন বাবু কହୁଛନ୍ତି না মোদি বাবু কହୁଛନ୍ତି নবীন বাবু आप कैसा हैं सांगे सांग नवीन सर कହୁଛନ୍ତି बहुत बढ़िया अच्छी बाप तम कमिटी अच्छा नमस्कार पिला माने पाठ पढ़ीब चाउल काटी देवी दया करी पाठ पढ़ीब नमस्कार जय जगन्नाथ बालिया पालो लोक मानू धन्यवाद जनाऊ नमस्कार बापो पाठ पढ़ाऊ पैंट खुली जाऊ बाप लक्ष्य रखो दया करी नाचब नाचू खाली गुआ घीओ गीत फटाई दऊ আচ্ছা ভাই মানে নটিয়ারে ଟିକେ হেলো ଭଲ নটিয়া କରି ପାରିବେ তো রাই মানে কে কହୁଥିଲା বে মো কতিରୁ মারিনি কি পটাস গলা কাড়ে বুলি ভাই আগে কই দউ মু কই দি হানি দেমি বে খতরনাক রাই মানে ভারিব দেখ এই জনানি আগে রাই মোহন তারপরে দেখা দিব ওটা জোরদার তাড়িবা দরকার সমস্ত কাছে লবলে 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 আলো এ জ্যোতি মাস্টারাণী কেতেদিন এ শুকিলা কাঠ বই জীবন বিতেইবু মো বগিচা ঘরকু আসিবু না রানী করি রখিবি এ মু চণ্ডী দাস চণ্ডী পাঠ পড়িনি চণ্ডী পূজা করে শিখিনি ପିଲାବେଳେ ଚଣ୍ଡ ବୋଲି ବୁଳୁଥିଲି ଏ ଗାଁ ଲୋକମାନେ ମତେ ଡାକନ୍ତି ଚଣ୍ଡାଳ ମୋ ନାଁ ନାଗିନ ମୋର ସବୁଠି ଚିହ୍ନ କାଲକୁଲେସନ ଜମା ବି ଭୁଲ କରିବୁନି ବୁଝିବା ଝିଅ ହେଲେ ଠିକି ବୁଝିବୁ ଲବଲେ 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 আচ্ছা ভাই রাইমন ননাଙ୍କର তো এরকম ছুটি নଥିଲା হ্যাঁ উপর আইবে পুরা উঠি পড়ি গো ଏ ମୋନା সাঙ্গে সাঙ্গে যার হউ নাই পুরা বিশ্বাস করিবেনি পায়খানা পড়ি যাবে ঝাড়া কাট যার হউথিব পড়ি যাবে পড়ি জায়গা কি হে হে মোনা এমিতি হবে ঝাড়া হইଯିବ ভয়েস বি আপনার কপি হইଯିବ ଦେଖିଥିବେ କୈଳାସ ବେହେରା ଯାତ୍ରା ଶିବାନୀ କୈଳାସ ବେହେରା
ତାଙ୍କର ଭଏସ ଦେଖିବା ସବୁବେଳେ ବସିଥିଲା ଭଳିଆ ହବ ଯେମିତି ଗଳା ବସିଛି। ଏ ବାପା ବାପାକୁ ବାପା କହିବା କଣ ଖରାପ? ଏ ପୁଅ କଣ କଲୁ ତୁ? ଏ ବାପା ଏମିତି ହୁଏ କି ନାଇଁ? ଗଳା ବସିଥିବ କୈଳାସ ବେହେରା ଭଏସ କରିବ ନାଇଁ। ମଣିଭଦ୍ର ବିଶ୍ୱାଳ କେମିତି ଲଳିତା ଘରକୁ କ୍ଷୀର ଆଣିବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଲଳିତା କ୍ଷୀର ଦେଲ କ୍ଷୀର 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 କ୍ଷୀର। ଆଜି କଚେରୀ ଭାରି ଭିଡ଼ ଭାରି ଭିଡ଼। ବହୁତ ଦିନ ହେଲାଣି ଗୋଟିଏ ମକଦ୍ଦମା କେସ୍ ମୋ ହାତକୁ ଆଇଥିଲା। ବିଶ୍ୱାସ କରି କଲମ ଗାରେଇ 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 ଆଙ୍ଗୁଳି ଦରଜ ହେଇଗଲାଣି। ହେଲେ ପୁଳାଏ ଟଙ୍କା ରୋଜଗାର ହେଇଛି। ହେଲେ କଣ ହବ? ସେ ପୁଅକୁ ଫାଶୀ ଅର୍ଡର ହେଇଛି ରେ ବାପା। ହାଇ ହାଇ ହାଇ। ବାପା ମାର୍କେଟରେ ଗୋଟେ ଫେୟାର ଆଣ୍ଡ ଲଭଲି ଆଣିବାକୁ କହିଥିଲି ପରା। କିଏ ମନା କରୁছিল? କଚେରୀ କାମ ସାରି ଗୋଟେ ବିରାଟ ନେଡିଜି କର୍ଣ୍ଣରକୁ ଗଲି। ସେଠି ଯାଇ ଫେୟାର ମନର ପଇଲା ଆଣ୍ଡ ମନର ପଇଲା। ମଝିଟା କଣ ବେ? ଠିକ ଜାଗାରେ ତ ମନର ପଇଲାନି ଆଉ। ଏବେ ହେଇଆ ମୁଁ ଠିକ ଜାଗାରେ ମନର ପଇଲାନି। ଝିଅ ମତେ ବୋକା ଭାବିଛି। ଫେୟାର ଲଭଲି ଆଣିକି ଦେମି ମାରିକି ଗରା ହବ। थोड़ा टुका को नब गरीब हाथा माँ बना देखी क्या कहूँ रे हाय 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 जयराम सामर देख ताकू गुजरे मणिया इरे घरे घरे कुणिया पानी व्यवस्था करो बे पानी शीघ्र आना पानी दियो पानी दियो पानी देने भयस भारियो नने भारियो नाही बे हे मोर गाना मास्टर घर सब गई जिवे काठमांडू आई किने काठमांडू नहीं नहीं तुम पानी पी दियो तुम रेप सीन भलो करो मु सुनिछि पानी पी बे से हिट करानी स्कूल बिली मु बंची गई बे तुम्हें दुख बतो यात्रा बनाई देबे देर को सिए को ए पवित्र हरि कथा करे पवित्र धुमतन ये बोझी चलती राति सारा जातरा आपण देखिबेन तो एई म्यूजिक वाला खाली गुबुगा कुका सब सुनुथबो बाप पुओ को मारुथबो 1.5 घंटा अरे मारी परिलुरी आ ये पुको पड़ी जी से आ करते करते भूलो ओ कर दी बहुत यात्रा काम बहुत अलग तो एठी मु चाहिबी पिला माने नोटिया को बहुत भल पाती जदी ता भलिया लागिवो ताड़ी देबे नने दमा भी देबे देने गिंडू मेरी कुमारी गुल्लू मेरी जुल्दी है शेर बड़ी में गुल्ली मास्टर बुके बड़ी मेरे तो कुत्ते ठीक नहीं हो अल्लाह ताऊ ताऊ तू दाली बोले ले गुल्ली मतलब बोला था गोलू को पल्ली दायते हो पूजे बुईची मंकड़ी में चाहू नहीं मेरी चाहे कुमारी गुल्लू गुल्ली मिस्त्री पुड़ी जी ठीक पुड़ी मोटू पतलू बंसी काका इरा निरा नटिया गन्नु कोण जायचे केके अन्नी स्कूल को मिल्लुड़ी देखियो ना तू गुआ घियो कितब मजे बो मोटू पतलू उड़ी बाबा 20 साल का तजुर्बा में देखा नहीं है जॉन बॉस क्या कविता की है कविता को छोड़ो मोटू पतलू को पकड़ो जॉन बनेगा डॉन अयो माँ चिंगम का चंगू से बचना इम्पॉसिबल है बोले तो इम्पॉसिबल है अबे पतलू अरे मोटू जल्दी भागा रे मोटू फुरपुरी नगर की राजा हूँ बड़े भैया खाली पेट में ढिमाक का भक्ति नहीं जलता है कुछ करो एमती केतरा कहा भय जमती उनका भारुची हर पट्टनायकटा केबे करी नाही ट्रायल करिया पई चेष्टा करिनी दैतारी पंडार भॉइस करची बहु कहला मसाला चुटियाटा ए हाथी दंत मोर ए जंगल भी मोर मो वीरवन एमती केतरा करची आपण शिवानी रे देखि दिबा ना कॉमेडियन भिखारी भाई केमती हे बाबा तांको स्टाइल एमती स्टाइल तां भल लागे नि तांकर गला आसीगला बाजीगला ए किचिरी मिचिरी आलू बलू तांको स्टाइल बढिया लागे
ଧର ଗୋଟେ ମ୍ୟାଡାମ ଆସିଛି ତାଙ୍କୁ ଧର ଗୋଟେ ଗୀତ ଗାଇବାକୁ ଦେଲା ଗୋଟେ ସ୍କୁଲକୁ ଯାଇଛନ୍ତି ତାଙ୍କୁ କହିଲା ଗାଉ ସେ ଗାଇବେ ଟିକେ ଗୀତ ଭଳିଆ ଦେବେ ଟିକେ ସାଉଣ୍ଡ ଦେବେ ସାଉଣ୍ଡ ସାର୍ ଅର୍ଗାନ ସାର୍ ମୋ ଟୋପି ଭଡ଼ା ନେଇଯିବେ ପଥର ଗଡ଼ିଲେ ଗୁଡ଼ି ହୋଇଯାଏ ଗୁଡ଼ି ଗଡ଼ିଲେ ବୟସ ଗଡ଼ିଲେ ଆୟୁଷ জীবন যায় রে চালি রে মনুয়ারে জীবন যায় রে চালি রে মনুয়া কৃষ্ণ নাম কর জপা মাড়ি রে রাধা নাম কর জপা মাড়ি কৃষ্ণ নাম কর জপা মাড়ি রে রাধা নাম কর জপা মাড়ি পথর গুড়ি গড়ি গলে বয়স গড়িলে আয়ুষ ছিনই বয়স বাবা কাট তোমার কমু নাই আচ্ছা ভাই আউ মো ଦି ତିନିଟା ଭଏସ ରହିଗଲା ମୁଁ ଯାହା ହଉ ମତେ ଭଲ ଲାଗିଲା ଯା ମତେ ମୁଁ ତାକୁ କହୁଥାଏ ଯେ ତୁ ମିମିକ୍ ତୁ ଗୋଟେ ଏଙ୍କରିଂ ହଉଛୁ ଗୋଟେ ମିମିକ୍ରି କରନୁ ନା କାହାର ତ ଭଏସ କର ଆଇ ମନ କର ଯାଉ ଆଜି କିଛି ଅଂଶ ଗୋଟେ ବଢିଆ ବହୁତ ଖୁସି ଲାଗିଲା ମୋ ଆମେ ଗୋଟେ କଲେଜ ପ୍ରୋଗ୍ରାମ ହଉଥାଏ ବୁଲୁ ଭାଇ ତଳେ ମିମିକ୍ରି କରୁଛନ୍ତି ଉପରେ ବସି କିଏ ନବିଲି ଆସିଲା କି ଗୋଟେ ଜୋରଦାର ତାଳି ହେବା ଦରକାର ବୁଲୁ ଭାଇ ଏଭରିବଡି ଆମ ବାଲିଆପାଳ ମାଟିରେ ମୁଁ ବିପି କହିକି ଓଡ଼ିଶାରେ ଚାରିଆଡେ ମତେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ବାଲିଆପାଳ ଛୁଆ କେହି ବସ୍ତା ଛୁଆ ଜାଣିନାହାନ୍ତି मैक्सिमम जानते तो जॉनी लीवर साहब आई जन कुकुर हो जी केमती अरे बाबा कुत्ते का भागरू बाबा अरे कुत्ते का रे अरे बाबा मेरे इतने बच्चे थे रे बाबा इतने बड़े बड़े बच्चे थे रे बाबा अम्मा डम्मा चुओ देखी थी पिला माने एबे दे दउजी सोनिया हराओ पा अरे कुआड़े गलु जे देखुचन तो पिला माने देखिथिबे बरमपुरिया आलो चारू दांड पानी डाकुचिलो माय पिला जानी पानी ताक तापड़ तापड़ करंती ए बरमपुरिया स्टाइल टा एबे जे आपण देखुथिबे छोटो टुंगरू ए टुंगरू टुंगरू काडे गलु केतर केतर के भॉइस करे उटे रिसेंट देखतिली उटे छेली रो भॉइस मु करबी जदी ता बढ़िया लागिबो एडा छेली माने पिला माने देह को नेबे नाई मु तो कॉमेडियन कलाकार मु जदी खाली प्रवचन देवी जेमती काली आस्तिले तुमे भाबुतो ये केतेळे जीवो गोविंदा गोविंदा पद गाळुची मकारांदा से तांको स्टाइल मु जदी प्रवचन देवी 3 घंटा 45 मिनिट पाला पाकरो मनसात्रा षष्ठी मंगल दासकाटिया सब मु जाने हला मु जने भाबुते सार माने भाबुतो को ये खाली आई मु आज्ञा सर खाली भजन गाउतली अरविंद मुदली भिकारी बळ निमाई गुटे गीत गाई सई बड केडा करली जेदिन गाइनी करी तो लो बापू ओइटी गीत गाइनी से दिन गदुर मो तल्ला अच्छा तुम पछपड़ कोन लागि छि ना चुट्टी एना न गाइनी जेते तुम सिंगर गाई की गलो अरविंद मुदली स्वर्गीय अरविंद मुदली मोटे भजन गाई की सुने खाली पदे मु गाई तार पका ता कोड हम टोका माने नाचे पे रेडी टोका नाची अरविंद पोर दिन भद्रक रे खेल होतला सेठी कहू अरे हेइनी कीछि ये हेइनी कीछि देखो आगो कु कौन होउची ओ देखो आगो कु कौन होउची ये हेइनी कीछि ये हेइनी कीछि ये हेइनी कीछि ये हेइनी कीछि देखो आगो कु कौन होउची ओ देखो आगो कु कौन होउची ये हेइनी कीछि ये हेइनी कीछि ये हेइनी कीछि ये हेइनी कीर्तन टीम भजन गाउजी बड़ा गीत दोन गुआ घियो निशा निशा राती कुछ कुचिया बाळ केते भालानी एबे गोटे गीत पप्पू भाई रे हिडी गीत जान कोन जान टाकला बापा घर छाड़ी मुझे बाहरी आसिली धनी बापार झियों को विवाह जे कोली अच्छा जो आसारे मुहु आसिली आसिली किछि किछि एठी पाइली पाइली हेले ससुरर टांकी बड़ पानी पूरा खाली ट्यूबवेल डेली डेली राति दिन मारी मारी बाहरु नाही पानी जीवन गला सरी ट्यूबवेल डेली डेली राति दिन मारी मारी बाहरु नाही पानी जीवन गला सरी एडा
ପୁରା ହିଟ୍ ଭାଇ। ଆଚ୍ଛା ଏ ବର୍ଷ କିଛି ନୂଆ ନାଟକ ଏକା ଦିଆହେଇଛି ନା ଦିଆହେଇନି? ନାଟକ ବହୁତ ଅଛି ଯେ ଏଟା ସ୍କୁଲଟା ନା ସେଇଥିପାଇଁ ଡରିକି କହୁଛି। ଏ ବର୍ଷ ଗୋଟେ ନାଟକ ଦେଇଛି ଶିବାନୀ ଗଣ ନାଟରେ ଗୋଟେ ଅନୁସନ୍ଧାନ ନାଟକ ଦେଇଛି ତୁ ମୋ କନ୍ୟା ମୁଁ ତ ବର ଚାଲ ଖେଳିବା ଆମ ପଦାର। ଏଟା ବହୁତ ହାଇଲାଇଟ ନାଟକ ହେଇଛି। ତାପରେ ଅନୁସନ୍ଧାନ ନାଟକ ଦେଇଛି ଆସଲ ମାଇପେ ରାଣ୍ଡ ହବା। ଛି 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 ଏଟା ବହୁତ ହିଟ୍ ନାଟକ। ତମକୁ ଟିକେ ଲଜ୍ଜା ଲାଗୁନି? କାହିଁକି ନାଟକ ନାଟକ ଦେଇଲେ କିନ୍ତୁ ରାମ ବନବାସ କାହାଣୀ ଶେଷ କେହି ହସିବେ କି? ମୁଁ ଏମିତି ନାଟକ ଲେଖିବି ମୁଁ ଗୋଟେ ଗୁଆ ଘିଅ ଗୀତକୁ ତିଆରି କରିଛି ଜାଣିଛ ନା ଏ କହିଲେ ଭଲ ହବ। ଟିକେ ଖାଲି କୋଡ ପକିଏ ଗୁଆ ଘିଅ ଚିକେନ ସାଙ୍ଗକୁ ଡାଲି ତୁମ ଗାଲ ଦେଖେଇଲ ଖୁମ୍ପିବି ଖାଲି ବଉଳ ଗାଁରେ ମୁଁ ଷଣ୍ଢ ଟୁକା ଇଶାରା କରିଲେ ମାରିବି ଛକା ବଉଳ ଆରେ ଏତେ ଦିନେ ଖୋଜି ମୁଁ ପାଇଛି ଟିକିଏ ଜାକିକି ରୁହ କାଇଁ ତୁମେ ଏମିତି କିଏ ଏଇଠି ଗୀତ ଆଉ ଗୋଟେ କରୁଛି ଲମ୍ବା ବେଣୀ ଲଚକ ମଣି ଏ ଲମ୍ବା ବେଣୀ ଆଲୋମ ବରମୁଣ୍ଡା ପିତା ତତେ ଦେଖି ରାତି ସାରା ଶୋଇପାରୁନି ମୁଁ ଏକା ଏକା ଆଲୋମ ଜୀବନ ରାଣୀ ଲଚକ ମଣି ଲମ୍ବା ବେଣୀ ଆଲୋମ ମୁଁ କେତେବେଳେ କେତେବେଳେ ତିଆରି କରେ ତ ଏବେ ମୁଁ ଚାହିଁବି ମୁଁ ପଟିକି ଯାଉଛି ଗାମଛାଟା ପିନ୍ଧିକି ପଳେଇ ଆସେ ଏ ବର୍ଷର ହିଟ୍ ଆଦିବାସୀ ଗୀତ ଯେତିକି ଅଛି ମୁଁ ପୁରା ଫଟେଇଦେମି ଏଠି ଯେତିକି ଆଦିବାସୀ ମୁଁ ଆଇଲା ବେଳକୁ ଡାବଙ୍ଗ ଚାଲିଥିଲା ମୁଁ ଆସୁଛି ଖାଲି ତାର ପରେ ମୁଁ ଦେଖିମି ତମକୁ ଭାଇ ସତରେ ପ୍ୟାଣ୍ଟ ଶୋଭା ପାଉନି? ଏଟା ସ୍କୁଲ ଜାଣିଛ ନା ନାଇଁ ନହେଲେ ମୁଁ 1.5 ଘଣ୍ଟା ମୁଁ ଗାଇ ମୋ ସ୍କୁଲ ସମସ୍ତେ everybody ভিজা ভিজা রড লাগি মুই তর লাগি ঝুরা মরুছে ভিজা ভিজা রড লাগি মুই তর লাগি ঝুরা মরুছে সনমরে সনমরে মুই তর লাগি ঝুরা মরুছে ভিজা ভিজা রড লাগি মুই তর লাগি ঝুরা মরুছে সনমরে সনমরে এটা আরম্ভ হলা এটি কিছু নাই নূয়া নূয়া গীত যেতিকি রূপসা কোন বাঙ্গরি পুসির লাগাড়ি মা খা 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 সবু হিট হিট যেতিকি নূয়া নূয়া গীত পাড় গেলা তারে সাঙ্গত আলম রাত ইয়া মনে পাগলা কেন কোলা মতাকতা তিনি মা উম্মাতা বীর সঙ্গত তিনি গে দাড়া বাড়ায়া কে দেখা করিতে সঙ্গত তিনি লঙ্কা বাড়ায়া তিনি গে উম্মাতা বীর সঙ্গত তিনি গে দাড়া বাড়ায়া কে দেখা করিতে সঙ্গত তিনি লঙ্কা বাড়ায়া পাড় গেলা তারে সঙ্গত আলম রাত ইয়া মনে পাগলা কোলা মতাকতা তিনি মা উম্মাতা বীর সঙ্গত তিনি গে দাড়া বাড়ায়া কে দেখা করিতে সঙ্গত তিনি লঙ্কা বাড়ায়া তিনি গে উম্মাতা বীর সঙ্গত তিনি গে দাড়া বাড়ায়া চেদ খাতিরিতে সঙ্গত তিনি লঙ্কা বাড়ায়া চেদ খাতিরিতে সঙ্গত তিনি লঙ্কা বাড়ায়া চেদ খাতিরিতে সঙ্গত তিনি লঙ্কা বাড়ায়া যদি আপন মানে চাহুচন্তি মো নেক্সট আদিবাসী গীত পুরা পিন্ধিকি আসুছি ମୁଁ ଟିକେ ପ୍ୟାଣ୍ଟଟା ପିନ୍ଧିକି ପଳେଇ ଆସେ ଗାମଛାଟା ପିନ୍ଧିକି ପଳେଇ ଆସେ ଜାଣ ତାପରେ କେତେ ତୁମେ ନାଚିବ ଯେତିକି ଆଦିବାସୀ ନୂଆ ବାହାରିଛି ମୁଁ ଶିଖିଛି ଯେତିକି ନୂଆ ଆଦିବାସୀ କେହି ଯଦି ଆଦିବାସୀ ପିଲା ଅଛି ପଛରେ ଆସିକି ଫରମାଇଶ କର ମୁଁ ଗାଇବି କୋଉଟା ପାଇଖାନା ଯିବା ଆଗରୁ ମୋର ଆଉ ଗୋଟେ ଭିକାରୀ ଭାଇରେ ଦେଖିବ ଗୋଟେ ମ୍ୟାଡାମଟା ଆସିଛି ଦିଦିଟେ ଶୀତ ପଡିଛି କହୁଛି ମ୍ୟାଡାମ ଶୀତ ପଡ଼ିଲାଣି ହେ ତୁମ ବ୍ୟାଗ ସେଠି ଚିରି ଗଲାଣି बोला मैडम ए तुम ब्याग ए छिंदी गलानी आउ बोला आसीगला आपण मानक सर को भलो भलो ए आपेल देवी
ବହୁତ ଚାଲି ଏଇଥର ଶିବାନୀ ଏଇଥର ସ୍ୱର୍ଣ୍ଣମହଲରେ ଦେଖା ହେଇଥିଲା ଆର ବର୍ଷକୁ ଶିବାନୀ କି ଯିବା ପାଇଁ ମୁଁ ଶୁଣୁଛି ସିଏ ଶିବାନୀ ମୋର ସ୍ୱର୍ଣ୍ଣମହଲ ଆଉ ଦେଖା ହବ କି ନାହିଁ ପୁଣି ଥରେ ଆରମ୍ଭ ସାଗର ଏରି କଥା କହୁରି ବାପା ପୁଣି ଥରେ ଯାତ୍ରାରେ ଦେଖିବେ ସେ ମିଛ କାନ୍ଦଣା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତମକୁ ଭାଇ ଏଗୁଡା ସବୁ ମୋଟେ ଜମା ଭଲ ଲାଗୁନି ତମେ ଠିକ ସେ ରେପ ସିନ୍ ଆଜ୍ଞା ସେ ନାଟକଟା କେବଳ ସ୍କୁଲ ପାଇଁ ମୁଁ ବନ୍ଦ କରିଥିଲି ତୁମେ ତାକୁ ଜାଣିପାରୁଛ ନା ନାଇଁ ଏଟା କୋଉ ଜାଗା ଭାଇଙ୍କର ବୁଲୁ ଭାଇ ଭାଇଙ୍କର ବେଶୀ ନୁହେଁ ଟିକେ ନାଳାଂଶ ଅଛି ନାଳ ଅଂଶ ରହିବ ଟିକେ ସେ ବୟସ ହେଲା ଭାଇଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ଜୋରଦାର ତାଳି କିଛି ନାଳ ନାହିଁ ତୋର ତ ବେଶୀ ନାଳ ବେ ଇଏ ସବୁବେଳେ ଗପୁଛି ଇଆର ବେଶୀ ନାଳ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିବେ ଆଜି ଟେନସନ ନାହିଁ ବୋଲି ଇଏ ଚୁପଚାପ ଠିଆ ହେଇଛି ଯଦି ଝିଅ ଥାନ୍ତା ହିଁତି ଯାଆନ୍ତା ମୁଁ ଏଇଭଳିଆ ତମେ ଯୋଉ ଏଇଭଳିଆ ତାପରେ ଲାଷ୍ଟରେ ଗୀତ ଅଛି ଗୋଟେ ବେଙ୍ଗଲୀ ସଙ୍ଗ ଗାଇକି ଶୁଣେଇବି ଟିକେ ଦିଲେ ବେଳେ ଦେବେ ଗୀତ ଭଳିଆ চলো গো আমার নুনুর মাসি তুমি চান করতে যাব গো যথায় যথায় বলবো তুমি সাবুন লাগাই দিব গো পুরা সাবুন নকি দেই তারপরে ঠিক আছে বহিয়ামে পুরা এটা কোন বহিয়ামে জটাবে গরু খুলি কি নাই দেখতো आसची मु कहने 3 घंटा राति सारा कहबी यात्रा कलाकार तेणु एबे मु चाहबी मंच संभाळ बढ़िया बढ़िया गीत दियो जेमती हम स्कूल छुआ माने जदि के सुनिला बेले तो नाहांती सब हिट माइंड छुआ अछंती नहीं नहीं समोसा खाली आज गुआ घी गुडुचे ई गीत सेईटा कोइने किछ खराब नाही तो ताने जदि आपण मानकर एते परमाण राउची तारे मु कहूची मोर अनुसंधान नाटक चोड़ी फाटी गला घड़ घड़ी रे घड़ घड़ी रे घड़ घड़ी रे घड़ घड़ी रे हेई गला समय অনুসন্ধান নাটক আজি হাজার হাজার জনতাঙ্ক দরবার রে গর্জি উঠিলা জি সুপার হিট নাটক ওড়িশা বিগ বজেট রে করিব খেল নানিলো প্রেম কলে কাল নিজ মান্ডু নিজে সম্ভাଳ অটোরে আসুছি টুঙ্গুরু ফল টুঙ্গুরু ফল টুঙ্গুরু ফল উগাম্বু খুশুয়া আরে গুলাটি ए सब यात्रा काम मुंड खराब यात्रा पाटे मन रखते जे माने प्रचार गाड़ी रे जाती तांको वॉइस एते मोटा सब शिवानी आजी शिवानी कोई की तांको वॉइस मोटा पान दुकान के ए भाई ए बस स्टॉप बंद देलो पान दुकान डोरी जो मोर जे दिन नाटक फाका थाई मु आस्ताई गां को ए बोलू बढ़िया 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 कोलू गाली बाले पल तो माटी बढ़िया टेकी ए बोलू बढ़िया जरे बेंग बसी ए अलग स्टाइल राति रे सुईची जने ए जे कोरोना सब बेले डाके तार अभ्यास राति रे ता स्त्री पाखरे सुईची से भाबुची प्रचार गाड़ी रे बइची शिवानी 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 ता भगु उठ सब बेले खाली शिवानी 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 के बे मु तो ता भौणी राधा सुईची दी पाइखाना पाइखाना हेटा ता मन को पाईची तो टेक मसीरी खाऊ मसा पेंटी रो पसंद की बुदार आत्महत्या तो ए बुदा कॉमेडी ता मु सेकंड राष्ट्र कहबी परीक्षा रे पडिबो थैंक यू जोरदार धन्यवाद दरकार।